जय जोहार। जय जोहार। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। अबे तू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गे हाँ, सीजी ब्लॉग वीडियो। त संगवारी हो, आज फिर से एक नवा मतलब लोकेशन म आ गे हन। मतलब नवा लोकेशन नहीं होइस संगवारी हो, पुराना लोकेशन है। अउ हमन दोनों झी अभी आए हन, मतलब बोइर वगैरह खाए एती, त वीडियो वगैरह बनाबो करके एती, मतलब घूमे फिरे भी आए रहन संगवारी हो। अउ एदे सामने ह तालाब में अभी खड़े हाँ। ठीक है। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा, सीधा जाबो अभी बोइर वगैरह खाबो, ओकर बाद फिर तहाँ चलबो। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। चलो। त चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। अभी सीधा जात हन, अभी सीधा जात हन हमन बोइर वगैरह खाए। अच्छा। अउ संगवारी हो, नीचे वीडियो में कमेंट नहीं करा यार तुमन, कैसे आदमी है तुमन? वाह, वेरी डेंजरस। देखा संगवारी हो, बोइर ला देखा कैसे गिरे हे जगह, बोइर ही बोइर, चारों तरफ पूरा कोहरा ही कोहरा, पूरा बोइर ही बोइर। देखो लाल लाल बोइर, सभी तरफ बोइर, इधर भी बोइर। पूरा बोइर बोइर संगवारी हो, रहित बोइर, देखा तो संगवारी हो, बोइर के मारे दसना है दसना। खाना रही त आ जाहा हमर गाँव कबिसदा। ए, गाड़ी स्टार्ट कर। बोइर के पूरा खंडर है जी, भंडारा है जी। अच्छा, हमको सिखा रिया है। मिट्ठी बोइर, सब ह मिट्ठी बोइर जी, खावा जी। ओ डहार देखा जी, खेती किसानी लगे है जी। देखा संगवारी हो, फुल बोइर हे, फुल, पूरा बोइरे बोइरे। ए पीछे ल देखा था, बोइरे बोइरे आहू हे। ए मन तो खाए बर हुसियारे रथे, जाना था। ये बड़ी अच्छी बात कही आप। अच्छा संगवारी हो, वीडियो बन रहा। हाव, हाव। इधर भी बोइर है, बोइर, बहुत बोइर है। इधर देखो, इधर बोइरे बोइरे, बोइर। बहुत बोइर है संगवारी हो, बहुत बोइर है। आ देखा, बोइर, बोइर, आ देखा, बोइर। अउ एती भी बोइर हे दे। ए हरे भौरा डबरी तालाब। आती लगे हे खेती। उधर का करेंगे? उधर देवेंगे गोटिया गाड़ी देगा। देखेगा तुम। तुम कुछ बोलना चाहते हो? नहीं। ये दिल तोड़े ना। उसको तोड़ना। नहीं अमरात हे। नहीं अमरात हे। मोला अमरा जी। हाँ, ते डाउन लंगड़वा से नहीं अमरात हे। आ हा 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 हा। अति सुंदर बोइर। ए भइयो, अंगठी फंस गे ना। ये देखा संगवारी हो, एला बोइर ल दे हैं दे, आप ये खाही मन के। ए, चकल चकल झाड़ दे, सुरा बाग दे। आ, ठीक बनी, ठीक बनी, ठीक बनी। बड़ा हरामी हो बेटा। ठीक बनिस, ठीक बनिस। अब बाल्टी लेके आहे, बोइर लेके जहाँ का के। देखा था, कम हुसियार हे। ए, कतका बोइर हे ओती, सांप घलो हे, गौहा सांप, चाबी जानदार भी, हाँ। ता, यहाँ सांप बिच्छी सब आहे ननी, चल। वीडियो में बने रहा संगवारी हो, आज के वीडियो मजा ही आप मन ला। आज थोड़े ना वइसे मजा आथे, वइसे गोठियाए के, कैसे जी? ए, आना तो आई जा के हत मिट्ठी बोइर रे। हे हरि नाम कृष्ण जगन्नाथ, ए बोइर ही क्या हुआ? पूरा इधर बोइर आ गया। कोन ह मिट्ठी? एती ता कतका मिट्ठी हे दे। आहे गा दे। आहे दे। दसना बोइर रे, दसना हे दे, दसना हे, दसना। बोइर के माने बरसात हे। अब वो संगवारी हो, खाए बर नी पात हो, त आ जा हमर गाँव, देखा तो कैसे परे हे। दुख लागत हे मोला एला देख के। ओहो। अरे बाल्टी में टोरत हे ये। लेती हूँ तुमन का संगवारी हो। टोर, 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 जल्दी टोर। ओए मिट्ठी। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। ये बोइर मन नी मिठात हे, मिट्ठी बोइर जगह जात हन, बोइर वगैरह खाबो, ओकर बाद तहाँ चलबो घर। चलो जल्दी चलो, भाग रे सांप चाबी, भाग रे। क्या बोला तूने? हैं? हाँ, हाँ, जाही ना, अंदर में गए हैं संगवारी हो। हाँ। ये बाबा, सांप चाबी, भाग रे। अलकरहा ब्लॉग, अलकरहा सीजी ब्लॉग, भानु के सफर। भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे। वो तो कूदत आत, देखा संगवारी हो। सांप चाबी, जान डारबे। ए बोइर ह नी मिठात हे रे। भाई गए अउ नी गोठिया। ए देखा संगवारी हो, बोइर ए दे। अम, अम, नम, नम, नम। कौन है ये पागल आदमी? ए, बोइर के साइज ह अच्छा दिखत हे। अहू ह दे। ले ना जी, कछु बोल जी। हमने का कहा, मैं का बोइर खात हन। बोइर खात हस ते। ते तो कहत रहे पिकनिक कहा संगवारी हो। है? त ले ना बने का। हे, पिकनिक हे, बने का मेरा तो। चलो जान ही संगवारी मन, आने का संगवारी हो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? काला बता डारे हस? वही जो अच्छा है, पिकनिक कहा था। हाँ। त ले ना हो, कछु कह दे। अब नहीं कहें। कना का? हाँ, पेट लोडिंग हो गया। पेट लोडिंग हो गया। देखा संगवारी हो, का का कहत हे। त बस संगवारी हो, मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिया। नी मजा आइस गा, इसने नी कहन। त संगवारी हो, हमन के अभी डेली ब्लॉग वीडियो मतलब आत हे, अउ कुछ कारणवश अभी ब्लॉग वगैरह बना नी पात रहेन, काबर के एती ओती काम रहिस संगवारी हो। त अब से मतलब फिर से डेली ब्लॉग वीडियो ही, हमन के फैमिली ब्लॉग एती वगैरह घूमे फिरे सब के ही। त जावा संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दिहा भानु के सफर ला, जरूर से जाके मतलब सब्सक्राइब कर लिहा अउ वीडियो ला लाइक कर दिहा अउ हो सके त शेयर भी कर दिहा। मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिया। अरे वो बाल्टी ला हमन बोइर लाने बर लाने रहेन संगवारी हो।